मानिम ई मुड़मा अड्डा जे हिके, नम्है पहला अड्डा हिके, इसन की नम्है बरअर की जिया काया। अन्ने दूसरा अड्डा नम्है सिरसी ता नाले, सिरसी ता नाले असन हूँ नाम कई एक साल ती असन नाम कादत और पूरे जिया ती कालर की असन पूजा पाठ नन्दत, पूजा पाठ नंजका ती मानिम जिया काया नू अकय शांत लग्गी। नाम एरदत, आलर दुख ती, परेशानी ती, आलर गे लग्गी कि थोड़ा सा एकसन एकदम होले, मतलब कि जिया खड़का खड़का लग्गी। लेकिन आ अड्डा नू कालर की ईरका रअदत, एका आलस की मतलब कि तनिक हूँ एका ये मा एकदस, आ आलस, आ लेखा अड्डा नू कालर की, इया असन नम्है सिरसी ता नाले मंजा, धर्म कंडो मंजा, छपनी चुमा मंजा, उर्मी अड्डा खाली हेद्दे कालर की इत्तर की बरनर और जिया नू मतलब कि कोई मतलब कि थकावट मा लग्गी। अन्ने नम्है तीसरा अड्डा रोहतासगढ़ किला, इसन की नाम बअदत नम्है पुरखर असन रहचर और आ अड्डा ती नाम नम्है पुरखर इतरा राजी चलाबआ गे इतरा बरचर। आ अड्डा, तीन ठो अड्डा नम्है मनी कि रोहतासगढ़ वाला जे कार्यक्रम रई, ई पिछले साल 5 और 6 जनवरी के रहचा और इस बार पुष पूर्णिमा आखिरी मना लगी, 24-25, 24-25 का कार्यक्रम मना लगी। अपन अपन सुविधा अनुसार नमा गे असन शामिल मन्ना चाही। इस्ते हूँ बात कई एक बार मंजकी रहचा, इस्ते कालोत नमा होले बस इस्ते नन्तारो, लेकिन इन्ना तक मतलब कि इसन सूचना मा ख़क्खरा, औंगे इसन बात खुला मना। लेकिन एकन्ने होरमर अपन अपन व्यवस्था नलदर, आ व्यवस्था ती नमा गे असन काना चाही और असन नम्है कुँड़ुख़ समाज नू, नम्है कुँड़ुख़ समाज नू लगभग 32 ठो जो गोतर मनी, आ 32 ठो गोतर गही होरमा भाई बहिनर जुटनर और जितई भी असन मतलब कि पूरा भारतवर्ष ती जितई भी असन बरओर, उड़ीसा, छत्तीसगढ़, बंगाल, नेपाल, जितई भी आलर बरओर, होरमर अपन अपन झंडा गही किइय्या, अपन अपन गोतर गही झंडा रओ, आ झंडा गही किइय्या होरमा भाई बहिनर असन इन्द्रअर की पूजा अर्चना ननोर, अकय दव, अकय जिया नू खुशी लग्गी। औंगे नमा गे शामिल मन्ना चाही। आ अड्डा नू साल नू ओंगोन मौका ख़क्खरी, चूँकि अगर नाम एरोत होले ई जिंदगी, जिंदगी जे नम्है रई, 60-70 साल गही मतलब कि उमर रई, आ उमर नू अगर नाम अपन धरम अड्डा नू साल नू ओंगोन अगर नाम बेड़ा पोल्लोत चिआ, अगर इस बार बेड़ा पोल्लोत चिआ, होले समझरआ कि नम्है ओन साल नम्है जे पवित्र तीर्थ अड्डा रई, असन काला गे चुकुरकन। इन्ने लेखा जिया काया नू सोच उइयर की मानिम आना चाही। मानिम अयंग चाला धर्मेस, एका आलस अयंग चाला धर्मेस गही स्तुति, पूजा पाठ ननर, धर्मेस आस गही मदद जरूर नन्दस, लेकिन मदद नना गे नाम बओत कि धर्मेस नमा गे रुपया पैसा चिओस, तो अन्ने लेखा मदद मा मनी। अगर एंगा गे जरूरत रई, एंगा सन तीखिल मल्ला इन्ना एड़पा नू, अगर तीखिल कुत्तो बेड़ा तक मा बरओ, होले एड़पा नू चूल्हा मा लग्गो। इन्ने लेखा मुसीबत रई, आ बकिन अगर एड़पा की अगल बगल पर परिवार नीकिम बरअर की अगर निंगा चीज चिच्चर, अगर नीन नेचका ही होर अगर चीज चिच्चर, तो समझना धर्मेस, आदिम धर्मेस की कृपा हिके। निंगन मतलब कि साक्षात धर्मेस बरअर की मा बओस, ओन्दा बाबू सोमरा, ओन उड्डू तीखिल। आ तंग्है कोई ना कोई रूप ती नमन गुसन तइदस। अन्ने नम्है जीवन नू नाम याद नना, नमा याद ननोत, अगर नाम धर्मेस गही दौले लेखा नलख नंजका रअदत, तो मानिम धर्मेस नमा गे बहुत कोहा ती कोहा मुसीबत नू नमन बचाबाचका। चाहे याद नना, गाड़ी घोड़ा अइसन पलटी मनी काली, गाड़ी घोड़ा एरर की आलर गे लग्गी कि ई गाड़ी का आलर ओन्टा हूँ बछरन होतई, लेकिन सच्चाई अइसन एरोय, लग्गी पता चलरी, ई आलर गे खरोंच तक मा लग्गी। औंगे सप्ताह नू उन्दुल इन्दुम व्यस्त बेड़ा रई, नमा गे बेड़ा ओथरअर की करना चाही, और धर्मेस गही टोली नू पूजा पाठ करना चाही। एड़पा गही पर परिवार गे सुख गे, एकअम भाई बगर एड़पा पल्ली ती बहरी नलख धंधा नन्नर आर गे, ख़द्दर गही पढ़ाई लिखाई गे, अपन नलख धंधा गे, उर्मी गे धर्मेस गुसन बरअर की पूजा आराधना करना चाही। धर्मेस अयंग चाला होरमर ही कत्थन, होरमर ही कत्थन मेनोर और एड़पा पल्ली होरमर गही दौनी लेखा सुख शांति रओ। इन्दम बअर की छोटा प्रवचन होरमर निंगा सौंसे जिया।